जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन मोंजोर नन्दन, अरा होरमा संगी बगारिन भी मोंजोर नन्दन। तो नाम इन्ना एरोत बई तुर्रा, यानी मुहावरा एरोत। तो एका भई बर दिम पुना रअदर या एका संगी बगर दिम पुना रअदर होले एन्देर ननके, ई यूट्यूब चैनल नम्है रई कुँड़ुख़ एजुकेशन चैनल, इदिन लाइक, सब्सक्राइब अरा और भी नम्है कुँड़ुख़ संगी बगर गुसन, भैया बहिन बगर गुसन शेयर ननके चिके। अरा वीडियो एकासे लगिया अदिन कमेंट नना की एकदम जरूर से जरूर तेंगना गही चिहुट ननके। तो और भी नाम जरी एसएससी सीजीएल गही हनी बचआ हेलरकदत सिलेबस, तो एन बतचकन चिचका रअदन, नीकिम पुना रअदर होले एन्देर ननके, प्ले लिस्ट नू कालर की एरके लेवके। है मला, कुछ कुछ एन हनी गद्य सहित भी रई से बतचकन चिचका रअदन, और पद सहित भी बचआ हेलरकदन। तो नीकिम पुना रओ होले प्ले लिस्ट नू काला की एरके लेवके। तो गुचा नाम मा देर नन्ते हुए बचना ओरे नन्दत, बई तुर्रा नाम एरदत। तो इसन नम्है बई तुर्रा अकय दव दव रई भइयोर, एकदम ओन गुसन एकदम दव से उखना ले होना रई, अरा एकदम पूरा ध्यान से एकदम मेन्ना रई, है मला। एकदम हुरमी द इसन लग्गो कि इदिन एक दो बार एन मेंजका रअदन अन्ने लग्गो। तो गुचा ओरे नन्दत, पहला नंबर नू रई खन लग्गना, यानी नसना। दूसरा नंबर कपड़े ओलना, भाई खोटरना। तीसरा नंबर कत्था मन्ना, कत्था कमना, यानी बहाना नन्ना। चौथा नंबर एड़पा हरियारना, यानी सुखे बरना। छठा नंबर इट्टा ती इट्टा बलड़ाना, यानी कोड़हे जवाब चिअना, है मला। छठा नंबर चिच तैना, यानी दुखे तैना। सतवा नंबर खन एदना, यानी खीस नन्ना। एम्मा एरदर नेका नाम एन्देर नन्ना, नीकिम एकदम खन एदना रई का लुंडु लुंडु होले नाम एन्देर कदत, ईस खिसारस केरस इसिन एन इन्ने बाचकन हने। मुन्द एरदत आठवाँ नंबर, खेक्खा दिघा नन्ना, यानी खड़ना। नवा नंबर, घात लगबाना, यानी बेड़ा एरना। अन्नेम 10वाँ नंबर, चुट्टी इजना, यानी एल्चना। नाम एसकान में कसे, ऊखा गुट्ठिन कादत होले या एन्दराम भी एरदत अचानक होले एन्देर मनी काली, नम्है चुट्टी इजी काली, तो अदिम मंजा केरा चुट्टी इजना, यानी एल्चना। 11 नंबर एरदत, छती ती खेंवचना, यानी चोन्हा नन्ना। छती ती खेंवचना यानी चोन्हा नन्ना, यानी प्रेम नन्ना, एन्ने बआ सकदर इदिन। 12 नंबर एरदत, जिया लग्गना, यानी मन लग्गना। 13 नंबर, ठरकी टंगरना, यानी आयो बन्ना कना। अन्नेम 14 नंबर, निजड़ना, यानी होश मन्ना। 15 नंबर, पल एदना, यानी अलखना। नेकान मा एरदर, एन्दराम भी होले झट के पल एदना चिनर, होले एन्देर बअदत, पल खले अम्बा एदा, खले अलखका करे मल मनो, एन्ने बअर की बअदत चिदत, तो पल एदना यानी अलखना। अन्नेम 16 नंबर, मन खड़ना, इदरा मंजा केरा मोहना, मतलब नीन एंग्है मन हड़चकी ले होचकी, एन्ने मेंजका रअदर ते, नम्है कुँड़ुख़ नू कछनखरते, कुक्को कुकोय नू, अन्ने। 17 नंबर एरदत, लाले चुरुखना, यानी सिब्बा खारना, एन्दरा लालची बरआ हेलरई, है मला। अन्नेम एरदत नाम 18 नंबर, बलि चटखना, बलि चटखना मने एन्दरा मनो कालो, नन्नर ही एड़पा काना। 19 नंबर, खन एखना, यानी सथारना। 20 नंबर, कुक नुंजना, यानी नलख नना पोलना। 21 नंबर, अल्ला पच्चना, यानी हेतेड़ मलका, यानी अल्ला पच्चना, यानी अल्ला द एकासे अत्रा इत्रा भटकरते, एकासे पच्ची काली अन्नेम, नीकिम इबड़र गे भी हेतेड़ मलका इन्ना जता पच्चस केरस एन्दरा हूँ लूर ढंग मल्ला, एन्ने। अन्नेम 22 नंबर एरदत, कड़मा एसरना, यानी दुखे मन्ना। 23 नंबर, कूल नुंजना, यानी कीड़ा सारना। 24 नंबर, आबदा मेद, यानी डिंडा। अक्कुन ई जे वीडियो नू एरा हेलरकनर, आड़र बहुत सारा एन्दरा आबदा मेद रअनर होते, यानी डिंडा रअनर होते। है मला, भैया बहिन बगर, और संगी बगर भी बहुत सारा। अन्नेम 25 नंबर एरदत, अड्डे चोक्खो मन्ना, यानी नलख ती बोंगना। निकियानुम एरदर मैं, एसकान नलख गुट्ठिन चितर नू होले एन्दरा, अड्डे चोक्खो मना हेलरनर, यानी नलख ती बोंगा बेद्दा हेलरनर अबड़र। अन्नेम 26 नंबर, अल्ला मल नुसुंगना, यानी ने हूँ मल मेन्ना। अन्नेम 27 नंबर, खन मिंखना, यानी खेना कना, जियान मन्ना कना। है मला, मुन्द एरदत नाम, इसन रई नम्है 28 नंबर, गल्ले पूखना, यानी रूसी मन्ना केला। अदिन एन्देरिन बाचका ने कटी नलख ननक बे हुदिन, होले एन्देर नचो, गल्ले पुख्तओचो, एन्ने मा बअना, रूसी मन्ना कना। अन्नेम 29 नंबर, कत्था चीना, यानी ठौका नन्ना, ठौका नन्ना। अन्नेम 30 नंबर, कुक किया मन्ना, यानी बेइज्जत मन्ना कना, है मला, या लजरना कना बासा। 31 नंबर एरदत, एक एरना, यानी सपड़ारना। नाम इसकन एन्दरा, कॉलेज गुट्ठी, पेट गुट्ठी, बाजार गुट्ठी, जतरा गुट्ठी, कालो खेंदरा नाम खूब बहुत सारा, बहुत एकदम नाम एक एरदत। है मला, सपड़ारदत एकदम, उसके बाद कादत एकदम पेट गुट्ठी। अन्नेम 32 नंबर, किचरी कुरताना, यानी बेंजा गही कत्था बन्ना कना। तो एन्देर नन्ना रई, नीम भी भैया बहिन बगर और संगी बगर, चाड़े चाड़े एन्दराम भी टूड़ा बचा दरा, एन्दराम नौकरी चुकरी नना। होले निम्है एन्दरा मनो कालो, हैं? चाड़े चाड़े किचरी कुरतोर लेहोर, कुरतोर चोर, है ना? बेंजा गही कत्था बनो कालो निम्है भी। इसीलिए चाड़े चाड़े नौकरी चकरी नन्ना रई। अन्नेम 33 नंबर एरदत नाम, खेबदा चीना, यानी ध्यान चीना। अरा कुन्ने ने होरमा संगी बगर वीडियो एरा हेलरकदर, अबड़र गे एन्देर नन्ना रई, निमा गे खेबदा चीना रई, या ध्यान चीना रई, और मेद्दो नू बढ़िया सोक्ताना चीना रई, और फिर एन्देर नन्ना रई, बिड़ना गुट्ठी नू टूड़ा कालो, असन एकदम दव लेखा टूड़ना रई। ईद नम्है जे इसन रई मा, ईद एकदम बहुत ही एकदम सन्नी सन्नी रई, दव दव रई। इदिन दू तीन बार बचोर मा होले फिर एसकानुम भी अगर मेन्ता बचोर, अबके ऐसा लग्गो मा कि अरे इदिन तो एसकानुम मेंजका रअदन, अन्ने लग्गो। नम्है कुँड़ुख़ नू एकदम एन्ने रई, दव लेखा एकदम रई। अम्म नाम मुन्द एरदत 34 नंबर, अम्म नेआ पोलना, यानी अजगड़ दुखे मन्ना। 35 नंबर, दाली मंडी अखना, यानी नेब्बा अखना, यानी नेब्बा अखना यानी हल्का समझना है मला। आय जैसे नम पेट कादत और फिर बरदत, तो नमा गे एन्देर काना बरना हुरमी एकदम दव लेखा मंजा केरकी रई असन, तो नमन नेकिम बरके कला पेट ते बाजार गुट्ठी एन्दरा हन्नी सामान लेके बरके, तो एन्देर लग्गो नमा गे हल्का लग्गो, लेकिन अदिन मगर पुना आलारिन तैया चाहे एसकानुम पेट गुट्ठी होले अबड़र गे एन्देर लग्गो, अबड़र गे ओत्था लग्गो। तो लेकिन इदी इसन एन्देर में दाली मंडी अखना यानी हल्का लगना, हैं, नेब्बा अखना एन्ने। 36 नंबर एरदत, बई अड़ंगना, बई अंगलना यानी चीखना। इदिन हिंदी में ना रोना, इसन हिंदी में भी लिख यानी टूड़का रई। मुन्द एरदत 37 नंबर, अंगली एदना यानी धिरबाना। अच्छा रहा, ई बिड़ना नू मारो हुइया, अगले बिड़ना नू एन ओथरदन, है मला, एग्जाम एन्ने। तो अबरी ई बिड़ना नू एन्देर नन्ना रई भइयो, हैं, संगी बगर गे, होरमर गे एन्देर नन्ना रई, होरमर गे नौकरी एकदम लेओना रई, है मला। तो अंगली एदना धिरबाना, एन्ने मंजा केरा। जे भी बरआल गे भइयो, गुचा अक्कुन नम्है आधा घंटा जैसन चेंप बरचर, चेंप अदम्बिया, अब नीम नाम फिर इस्ते कुन एन्देर नन्दत, ओरे नन्दत। तो इसन 38 नंबर एन्दरा रई, एड़पा खोटरना, यानी जुदा मन्ना। तो इदिन गा नम्है कुँड़ुख़त एकदम दव लेखा अख़दत ते, आय नम्है एड़पा नू एरदत ते के एकदम हड़िया झरा आयंग बगर, दादा बगर भी ओन्नर दका एन्देर मन्नर, हैं? लड़नर गुट्ठी खूब दरी, अरा एन्देर मन्नर, अलगे अलगे जुदा मन्नर कन्नर एड़पा नू, है मला। ई कुँड़ुख़त नू नम्है नू एकदम जादे एरा गे ख़क्खरी, काहे कि नम्है कुँड़ुख़त झरा ओना ओना एन्दरा बिड़ारकर कालर कना अदी चड्डे। तो नम जे जे टूड़ा बचआ हेलरकदत अबड़र गे ई सबसे तनिसना दूर रअना रई। अन्नेम एरदत नाम 39 नंबर, कत्थन खोट्टना, यानी हुरमी कत्थन तेंगना। 40 नंबर, कत्थन उइना, यानी तिंका कत्थन पैताना। नीकिम भी तिंगियर कि हाँ, फलना गुसन एन्दरा, असन एन्दरा में ईरकन, अदिन बअर की निंगन तेंगोर ले निंदर ने विश्वास नना चिए पैते ले होय। तो आसी कत्थन भी उइका ले होचे गए। अन्नेम 41 नंबर, खेबदा धरना, यानी किरिया मोख़ना, कि हाँ, एन इन्ना ते खेबदा धरदन कि एन्दरा, इन्ना ते एन मा खड़ओन नुड़ओन, है मला, एन्ने। 42 नंबर एरदत, डहरे नपना, यानी डहरे एकना। 43 नंबर, चूल्हा लगेरना, यानी ओना मोख़ा गे रअना। अन्नेम 44 नंबर, खेबदा चोंडना, यानी मल मेन्ना। 45 नंबर, परता धसना, यानी कोहा नलख नन्ना। अन्नेम 46 नंबर, फूड़ी तेखरना, यानी नलख मन्ना काना। है मला, तो एरा भइयोर इदिन नाम अक्कुन नाम बचआर करदत मा, निमा गे भी लग्गा हेलरकी रई कि हाँ, इदिन कभी न कभी मेंजका रअदन एन। है मला, एसकानुम मा, एसकानुम अन्ने। मुन्द एरदत नाम 47 नंबर, जिया ओलना, यानी दुखे सारना। अन्नेम 48 नंबर, पल्ल मोख़ना, यानी खींच ती पल्लन चबेरना। अन्नेम 49 नंबर, लुंडु लुंडु एरना। ई लुंडु लुंडु एरना मने एन्दरा मनी? खिसारना, है मला। 50 नंबर, खन्न नू मल समना, एरा सहा पोलना। आलर यानी नम्है एड़पा तरा, मेन्ते ईरका दर ते नेकानुम लड़ना गुट्ठी एरोर, गुतिया भाई लड़ना गुट्ठी एरोर, ले एन्देर बअनर, एंग्है हन्ना दरी सेहे लगे फलनासिन एरदन, मकले एरा हूँ मल एरोन पाकिन, एन्ने बाकी लड़नर, इदिन मेंजका हूँ रअदर होते, है मला। अन्नेम 51 नंबर बचदत नाम, कूल फुलरना, यानी एल्चना, अर एल्चना मनी, कूल फुलरना मनी। अन्नेम 42 नंबर, 52 नंबर एरदत, चरी किचना, यानी नता छुटरना या तो बा इदिन या जियन मन्ना हूँ एन्ने मनो कालो। ऑप्शन के हिसाब करे निमा गे टिक लवना रई। अन्नेम 53 नंबर एरदत, ओक्का पोलना, यानी बेड़ा मल ख़क्खरना। है मला, अन्नेम 54 नंबर, अड़खा बाना, यानी मंडी ओन्ना। इदिन तनी सुना अक्के बइयो दव से अड़खा बाना, यानी मंडी ओन्ना। ईद मेन्ता नू भी बरचकी रई एक दो बार, है मला। अन्नेम 55 नंबर एरदत, कूल खैना, यानी ओना मोखा गे मल ख़क्खरना, है मला। 56 नंबर, गल्लेन कपरना, यानी अकय घोख नू पड़ारना। गल्लेन कपरना यानी अकय घोख नू पड़ारना, अकय सोच नू पड़ारना, है मला। मुन्द एरदत नाम 57 नंबर रई, कपड़े बिल्चना, यानी किस्मत ख़क्खरना कना। तो अबरी एन्देर नन्ना रई भइयोर, निमा गे भी एन्देर नन्ना रई, कपड़े बिल्चताना रई, है मला, किस्मत ख़क्खना ले होना रई, होरमर गे एकदम दव से बचना रई, हुरमी सब्जेक्ट दरा एन्देर नन्ना रई, जे यानी एसएससी नू और सीजीएल नू या दोनों में से एकायम एन्दराम मले एन्दराम नौकरी ले होना रई, है मला। मुन्द एरदत 58 नंबर, खन्न ती बेज्जे उरखना, यानी कठिन नलख नन्ना। अन्नेम 59 नंबर, खन्न गुने एरना, यानी खिसारना। ईद भी एकदम एड़पा तरा मेंजकर होते, एंग्है खन्न रई अदी गुने निंगन एरदन, मकले गा एरा हूँ एरोन पहकेन। एन्ने बाते मेंजकर दर होते, लड़ओर अबाके भी सब नम्है मेन्ना नू बरई सब हन कत्था बात। 60 नंबर एरदत, खड़दका कया, यानी पचगी जिया, पचनर कनर अदिन मने खड़दका कया। अन्नेम 61 नंबर, खेक्खा अम्बना, यानी पसना लवना। मा नेकानु पसेला नीन चाड़े चाड़े खेक्खा अम्बदय, एन्ने बार के बाना चिनर, नम्है अयंग बंगर। अन्नेम 62 नंबर, चिच नू झोलना, यानी केबना। 63 नंबर, कुक नू उमुलना, यानी मलदव नलख नन्ना। एन्देर बरके अक्कुन उन्ना में एरदत केन्द्रा, नम्है अयंग बंगर एन्द्रा, दव से नमन पढ़तानर, दादा बगर एकदम दव से पढ़तानर, मगर एन्देर नन्ना चिदत नाम, अबड़ारिम नाम एन्द्रा, पूछा मा हेलरदत, है मला, ने हकनर एन्ने बार के। नेखा गने बेंजा चुंजत, ओन्टा संगी गने मनो कालो, बस एन्द्रा, नीन ने हकदी एन्ने बाहर नर। पहें नावा गे, टुडू बचु आलर गे एन्ने मल्ला नन्ना। है मला, अन्नेम 64 नंबर एरदत, चिच चीना, यानी ओलदाना, इदिन गा दव से अख़दर। अन्नेम 65 नंबर, डेना कुन्दना, कत्था मल मेन्ना, हैं? ईद कत्था मल मेन्ना, ईद एकदम नम्है अक्कुन कुँड़ुख़त नू जादे मना ले। बस 10 साल की मंजर एन्द्रा, हड़िया झरा ओन्ना स्टार्ट, हैं? अयंग बंगर बोर की पढ़ा, तो भी बचा, तो भी एन्देर नू, एन्द्रा हूँ टूड़ोर बचोर। बस 10 साल मंजा केरा, हड़िया झरा ओन्ना एकदम मस्त। एन्देर मनी काली अबड़र की, डेना कुन्दी काली, है मला, है? अब अबड़र उड़ारा हेलरनर, अबड़र ने रोकना टोकना वाला मल्लर, कत्था मल मेन्ना, है मला। अन्नेम 66 नंबर एरदत नाम, इड़ना मोखना, यानी केबना। फिर 67 नंबर नम्है इसुंग नलबना, यानी गोंगोर गोंगोर नन्ना। है, गोंगोर गोंगोर नन्ताना, नेकान एन्द्रा। इसकाम संगे संगे होय, हाइम मा कालो सासिन खूब धरी इसुंग नलबना मनी, है मला, अन्ने। मुन्द एरदत नाम, अम्म मंडी अम्मना, यानी नड़ियारना। एकदम अक्कुन एरदर ते नम्है अन्ने अयंग बंगर कछनखरोर एकदम अम्म मंडी अम्बिया चिच्चस, यानी नड़ियारस केरस। अन्ने 69 नंबर, किय्या मल एरना, यानी घमंड मन्ना कना। 70 नंबर, कत्था मल ठेकना, यानी कत्था मल बन्ना। 71 नंबर, झलारना, यानी चिड़ारना। 72 नंबर, निर्द्वंद रअना, यानी निफिकिर रअना। तो एन्द्रा रई भइयो, लाखे अक्कुन नम्है बिड़ना रई, है मला, परीक्षा रई, लेकिन नमा गे एन्द्रा नन्ना रई, निर्द्वंद रअना रई, निफिकिर रअर की एकदम बचना रई, दव से। हैं, और जितना सब्जेक्ट रई, अबड़ा हुरमिन बचना रई एकदम दव से। अन्नेम 73 नंबर एरदत, पल असरना, यानी पइयाँ लग्गना। 74 नंबर, अक्कुन गा पल नेखा दिम मला मासरी होते, काहे कि पइयाँ समय नू पइयाँ लग्गी ज्यादातर। 74 नंबर एरदत, बई नुड़ना, यानी कछनखरआ गे एल्चना। अन्नेम 75 नंबर, बई मुई कोस्से नन्ना यानी तीना खाड़ना, हैं? बई मुई कोस्से नन्ना यानी तीना खाड़ना, घिरना नन्ना। अन्नेम 76 नंबर, कड़मा सकतारना यानी धनी आल मन्ना कना। तो एन्देर नन्ना रई संगी बगर गे, चाँड़े चाँड़े नीम एन्देर नना, नुकरी सुकरी नना और एन्देरा कड़मा सकतार लेवा, तबे न चाँड़े चाँड़े एन्देरा मनो। एन्देरा मनो अदिन अख़ते रअदर चाँड़े चाँड़े नुकरी चकरी ख़क्खरका के बाद। 77 नंबर एरदत नाम, ख़ेक्खा उइना यानी चोन्हा एदना। एन्देरा चोन्हा एदना यानी प्रेम रखना, है मला, ख़ेक्खा उइना। तो अक्कुन ख़ेक्खा गुट्ठी हूँ मल्ला उइना निमा गे, पहले नौकरी चकरी नन्ना रई, उसके बाद इदिक बारे नू सोचना रई। अन्नेम 78 नंबर एरदत, चम्पत मन्ना यानी बोंगना काना। अन्नेम 79 नंबर, जिया ओक्कना यानी चोन्हा मन्ना, प्रेम होना, हैं? कॉलेज गुट्ठी नू बचना परिया एन्देरा, जिया ओक्की काली नम्है नेखा मइय्याँ। तो लेकिन एन्ने ओक्की काली लेकिन दिन मल्ला ओक्का चिअना है मला, अक्कुन एकदम दव से बचा लेवा, उसके बाद नेखा मइय्याँ जिया ओक्कताना रई। 80 नंबर एरदत, तीना डेब्बा मन्ना यानी नुकुरते एकना, है मला। तीना डेब्बा मन्ना यानी नुकुरते एकना यानी छुपते छुपते रास्ता गुट्ठी चलना, हैं? अक्कुन एरोर के इतरा एन्देरिम कालर कानर, तत्ता तागे तरले अयंग बंगर बरआ हेलरनर। तो एन्देर ननोर, है, नुकुरते नुकुरते काला हेरोर, तीना डेब्बा मनते काला हेरोर, है मला। अन्नेम 81 नंबर, अम्म दुधी लेखा मन्ना, यानी दव आलर मन्ना। इदिन भी तनिस अख़ना चाड़ रई भइयो, इद नम्है कंफ्यूजन जैसा रई। अम्म दुधी लेखा मन्ना, यानी दव आलर मन्ना, है मला। 82 नंबर, ख़ेक्खा चीना, यानी मोंजरा नन्ना। 83 नंबर, चुट्टी इजना, यानी एल्सना कना। 84 नंबर, बेरखा गही डहरे खंडना, यानी मलदव मन्ना। अक्कुन भी एरदर का गाँव देहात नू नाम कालोत, या तो एसकान भी कालोत, डहरे बाटिन एन्दरा, बेरखा खंडी चोले एन्दरा, मलदव नलख मंजा केरा, बअर की तनी सुना रुकनर, उसके बाद कट्टनर, एन्ने बहुत सारा आलर नन्नर, है, नीम भी नन्दर होले नीकिम कमेंट नना की तेंगके, है। अन्नेम 85 नंबर एरदत, बिल्ली तेभरना, यानी खेना कना, जियन मन्ना कना, है मला। और नाम मुन्दे एरदत, 86 नंबर नाम एरदत, बालका मेद मन्ना, यानी बेंजरना। है मला, बालका मेद मन्ना, यानी बेंजरना। नम्है एरा लगदर इसन, हैं? कत्था एकदम रोमांटिक, रोमांटिक इसन हन्ने रई, हैं? कत्था रोमांटिक, रोमांटिक नम्है बाई तुर्रा रई, मुहावरा रई। तो नाम इदिन नाम, नम्है पुत्ती गुट्ठी मल ख़क्खरना चड्डे बचआ पोलदत, हैं? तो इदिन नमा गे एन्दर नना रई, दव से बचना रई, अख़ना रई, है मला, बालका मेद मन्ना यानी बेंजरना कना। हाँ, अक्कुन बहुत सारा भइयोर जिन वीडियो एरा हेलरकन अबड़र एन्दरा, अक्कुन अबड़र मल्लर अक्कुन बालका मेद मन्ना, मतलब मल हने बेंजरका ननोर ता, अबड़र नौकरी चाकरी ननोर, उसके बाद बेंजा चुंजा मनो बढ़िया से। अन्नेम 87 नंबर एरदत, गिनती हेना, यानी याद नन्ना। 88 नंबर, खन नू धूली तपा नन्ना, यानी धोखा चीना। तो धोखा नमा गे मल्ला चीना, नेकन मल्ला चीना, नमा अयंग बंगारिन ऐस के मल्ला चीना। है मला? अन्नेम 89 नंबर, ख़ेक्खा चिलना लगना, यानी खुर्जी ख़क्खना, यानी एन्दराम भी बेद्दना ले होना। अन्नेम 90 नंबर, कपड़े खोटरना, यानी सिंदरी टूड़ना। इदिन एन यूट्यूब नू एक नंबरिया क्वेश्चन डालचकचकन, हैं, बहुत सारा भइयोर एन्दर नंजकरचर, हैं, गलत जवाब चिच्चकचर, है मला। तो इदिन अक्कुन एरा लेवा 90 नंबर, कपड़े खोटरना यानी सिंदरी टूड़ना, इसन मनी काली। अन्नेम 91 नंबर, कड़मा एसरना, यानी दुखे मन्ना। 92 नंबर, उलय चलय मन्ना, यानी अकय कमिया मन्ना। 93 नंबर, कूल नू चुट्टो बोंगना, इदिन गा होरमा भइयोर अख़नर होतन, है मला। कूल नू चुट्टी, यानी कूल नू चुट्टो बोंगना, यानी कीड़ा लगना। अन्नेम 94 नंबर, खन चोड़ना, यानी हिंसगहा मन्ना, यानी इसन भी बाचा जलरना, खिसारना, एन्ने बाचा, हैं? अन्ने। और हिसी कना चोड़ा पुल्ली, हैं? एरदस खाली एमन एन्ने एरदस कुरकुर्रा, एन्ने बअना जैसन। 95 नंबर एरदत, चेड्डका अल्ला लम्हा मल धरी, यानी बेगर मन गही नलख मल मनी। है मला? एन्दर बआ इसन चेड्डका अल्ला लम्हा मल धरी, अन्ने बेगर मन गही नलख मल मनी। तो निमा गे भी एन्दर नना रई भइयोर, मन लगाए कि ई वीडियो ने एरना रई, कई बार, एक दो बार एकदम दव से बचना रई, ताकि उसके बाद पूरा मन लगा के तबे उसके बाद अख़ोर कलोर दव से। उसके बाद एरा नम्है एन्दरा रई, एक नंबरिया क्वेश्चन भी रई भइयोर एरा, एक नंबरिया मेन्ता भी रई सवाल नम्है इतरा एरा। तो नमा गे इदरा इदिन भी एकदम नाम लाइव क्लास बचोत मा होले तब अक्कुन नाम जेतना इसन बई तुर्रा बचचकत, अबड़ा हुरमी दे एक नंबरिया कमअर की इसन चिच्चका रई। लेकिन इदिन नाम लाइव क्लास बचोत होले नमा गे अकय दव लग्गो बचआ गे, है मला। तो नीम जितना चाँड़े चाँड़े और भी भाई, भैया बहिन बगर गुसन, संगी बगर गुसन शेयर नना, 1000 नाम आला तड़सोत, उसके बाद में इदी बिड़ा एक नंबरियन एकदम बचतोन। कहे कि अन्ने बचता कि एकदम पूरा अकय रसका लग्गो, है मला, इसी चड्डे बाहर कादन। तो बई तुर्रा इसन 98% एन्नेम रई, कुनी दिसन गा एन्नेम रई, 100 रई इसन। तो गुचा नाम जोक जोक एरदत ले होदत छे सात गो, इदी उतारा नीम कमेंट नू तेंगके एकदम। तो पहला नंबर इसन एन्देर रई, खंड लगना, बई तुर्रा गही माने तेंगा। तो अक्कुन नाम बचचका चिचका रअदत, ते एन्देर रई, कमेंट नू नना की तेंगना रई। अन्नेम दूसरा नंबर, कपड़े ओलना, बई तुर्रा गही माने तेंगा। तीसरा नंबर, कुल फुलरना, बई तुर्रा गही माने तेंगा। तो इबड़ा एन्देर नना रई, कमेंट नना तेंगना रई। फिर से एन्देर चौथा नंबर रई, एड़पा हरियारना, बई तुर्रा गही तेंगा एन्देर मनी। है मला, एड़पा हरियारना यानी एन्देर मनी। नीम मन नू घोखना तो एन्देर मनी एड़पा हरियारना गही। आयो बन्ना, चोन्हा नन्ना, सुखे बरना, होस मन्ना। एन्देर मनी एड़पा हरियारना मने। तो इदी माने मनी C, चौथा गही C, सुखे बरना। पाँचवा नंबर, कत्था कमना, बई तुर्रा गही माने तेंगा। एरा नाम अगर इदिन एका भइयर अगर कुँड़ुख़ अख़नर मला कुँड़ुख़, अबड़ा एकदम इदिन दव से बचोर मला, होले कत्था कमना बई तुर्रा गही माने तेंगा। तो इदिन एन्नेम नम्है एकदम बाते के साथ नू एकदम अकय सेब्बा रई, है मला, एकदम अकय आसान रई। तो एका भइयर कुँड़ुख़ अख़नर अबड़ा एकदम दव लग्गो, बस एक दो बार एन्देर नना रई, दव लेखा बचना काना रई, बचना चिअना रई एकदम रिझ होअर की एकदम, हैं, मन लगा के अन्ने। छठा नंबर एन्देर रई, चुट्टी इजना, बई तुर्रा गही माने तेंगा। तो चुट्टी इजना बई तुर्रा गही माने एन्देर। तो ईद भी एकदम अकय हनी दव रई, है मला, चुट्टी इजना, नम्है चुट्टी एका बार इजी काली अदिन गा होरमर नीम अख़ते रअदर। तो 1 से लेकर 6 नंबर तक मेन्ता रहचा, इबड़ा एन्देर ननके कमेंट नना की तेंगके, निम्है कमेंट गही एन असरा एरोन, और वीडियो एकासे लग्गिया कमेंट नना की तेंगके भइयोर, हाँ, और भी चाँड़े चाँड़े नम्है भैया बहिन बगारिन, संगी बगारिन चाँड़े चाँड़े जोड़ा, नाम लाइव क्लास बचना ओरे ननोत। तो ठीक अन्ते होरमारिन इन्ना दव माखा वीडियो एरा गे धइन बअदन, और नाम नेला नया वीडियो नू मिलरोत, तब तक ले होरमारिन एक बार मोंजोर नन्दन।